अभी हम नेपाल में और फिल्म के शूट पर बनी, तो यार नेटवर्क और फोन के भी थोड़ा दिक्कत बा, जैसे फोन नहीं खे आ पावत और तो व्हाट्सएप से ही ज़्यादा सबसे भाई लोग से बात होता। आज वो गाना रिलीज भइल भाई से तो रोज गाना रिलीज होता। डमरू फिल्म से भी एगो बहुत बढ़िया गाना रिलीज भइल रहे, कल सार के कंपनी से रिलीज भइल रहे गाना। आज एगो सोनू भाई के चैनल है नया भोजपुरी, जे भाई पर गाना आवेले बा नया भोजपुरी और हेलो और होली के गाना इल बजावना के गीत हमरे भाई मुकेश प्यार आशीर्वाद दे। लेकिन बानी अभी नरमुंडा स्वामी बने। जय माता दी मित्रों, बहुत बढ़िया चैनल पर नया भोजपुरी पर गाना आल बा ढोड़ी रंगा सन। आप लोग पूरा रंगी फागुन में एंजॉय करी। हम दोनों भाई जनक जी के दरबार में आयल बनी, प्रभु श्री राम जी के ससुरारी करे खातिर नया फिल्म की तैयारी। टिंकू जी बानी, टिंकू राय जी। जय माता दी।